हळके जो एक बार शंकर भगवान हळक जाओ। हाँ, यो देख्या, एक बार जोरदार ताली बजाएं इनके लिए सभी श्री। अब शंकर भगवान सतना गुस्सा वेगा, अरे गुस्सा वेगा के मने हाथ नी दे और उमिया रो पार्वता रो हाथ मने नी दे, आ तो बहुत बड़ी बात वेगी। उण टाइम सजनो शंकर भगवान गुस्सा वे और पूरी उज्जैन नगरी में हाप गोयड़ा बिच्छू ने हैंग छोड़ दिया। अब जिण टाइम सजनो बिच्छू किण प्रकार छोड़िया, बोलिया। आंधी तूफानी आयो उजीणी, आंधी तूफानी रे आयो रे उजीणी। आंधी तूफानी आयो उजीणी। अरे जात बगड़ा रे मारे जावे महाराज, शिव शंकर महादेव जी। अरे शिव शंकर महादेव जी। समुंदर सूखा जावे महाराज, शिव शंकर महादेव जी। अब आंधी ने तूफान, समुंदर ही सूखा जाए। सजनो अठीने तूफान आयो, अठीनूं आंधो आयो, पाणी गियो उरो, रूखड़ा हूका लागा, ने अठीने हाप बिच्छू गोयड़ा आया, पूरी नगरी हाय त्रा, हाय त्रा करवा लागी। अब एड़ी स्थिति वेगी सजनो, रितुल बाबू वजई जेड़ी स्थिति परी वी, उण टाइम हिमाचल सजनो अपणी मना करियोड़ो माथे पछतायो और सजनो नारद जी ने पाछा बुलाया। बिल्कुल मैं अगर यूं करणी चाहूं तो 4 दिन में कथा पूरी नी वे, बाकी आजकल ही करने में आपने पूरी करूं। केवा रो मतलब सजनो, उण टाइम शंकर भगवान रे नारद जी ने बोलिया, हिमाचल नारद जी ने एक संदेश मेलियो कि थे भले ही नाळे ले जाओ, बाकी म्हारी नगरी ने बचा दो। और एक राजा रो जो राजा को करना चाहिए वही राजा ने अपनी प्रजा के प्रति किया और अपने नारद जी ने घरे बुलाया। किण प्रकार पाछा बुलाया? अरे शंख नगाड़ा नगत बजाया, शंख नगाड़ा रे नगत बजाया। नारद जी ने घरे बुलाए, शिव शंकर महादेव जी। शिव शंकर महादेव जी। हे महाजन रे कन्या रे सलमी। अरे हे महाजन रे कन्या सलमी। हे महाजन रे कन्या रे सलमी। अरे महाराज, शिव शंकर महादेव की। अब शंकर भगवान रे वास्ते सजनो हिमाचल जी, हाँ, इनो नारद जी बातों करो सर। हाँ सजनो, हाँ, कहो कि इन्होंने दो, म्हारी छोरी दो थोने ने, थे उन्होंने जान मनाओ ने हैंग हाप गोयड़ा पाछा लेगो तू। हाँ, यूं कहो। ए नारद जी थोरी रिप्लाई करे। धन्यवाद है। अब नारद जी सजनो, नारद जी ने ये बात की सजनो, शंकर भगवान भोळा हा सजनो, कोई चीज सब क्या करे, शंकर भगवान भोळा डोकरा। एक बार कई रियो सजनो, एक गांव में दो भाई हा। अब देखो सजनो, एक भाई रे तो म्हारे जगसा जी बारे बिल्डिंगों ने, हिल्डिंगों ने, घणी दुकानां ने, राजसा जी बढ़िया काम ढंग रो, और एक भाई बिल्कुल सड़क साफ हो, बिल्कुल RFD में लागोड़ो। अब सजनो उण आदमी रे नैनक्या भाई, देखो भाई रे भाई कदी मन नी भावे, ध्यान राखणो इण कलजुग में हो। अब सजनो मोटोड़ा भाई रे हैंग देख महल माळिया बंगला, और नैनक्यो भाई शंकर भगवान री पूजा कीधी। पहला मोटोड़ो भाई कीधी जणे बढ़िया महल माळिया बणगा। जिण प्रकार आज सभी शिव बाल मंडल वाले कर रहे हैं, इनके सबके भगवान ने खूब खूब दे इनको और बहुत सारा दिया इनको, तब आज इतना बड़ा कार्यक्रम किया इन्होंने लगातार दूसरी बार। और आज तो राजस्थान नहीं बल्कि भारत का नंबर 1 वीडियो सज्जनों। आज यूट्यूब लगाओ तो मैं तो नी देख्या कि फिल्मों पहला आवे ना, अपने पीआरजी रो हंगू पहला दिखे। वीडियो ऑन करता ही कोई यूट्यूब खोलतो ही सबू पहला एज गाना वीडियो दिखे। तो केवा रो मतलब सज्जनों, अरे उन मोटोड़ा भाई रे मन में नी भायो। मोटोड़ा भाई रा ये शब्द दीखने नैनक्या भाई रे मन नी भायो। वो शंकर भगवान री भक्ति कीधी और शंकर भगवान री एड़ी भक्ति कीधी कि शंकर भगवान खुद साक्षात प्रगट विया। और डोकरो प्रगट वेतो ही सज्जनों उन नैनक्या भाई ने पूछ्यो, भाई बोल भाई, थारे कोई चाहिए? जिन टेम नैनक्यो भाई कह सा, के तो मने मारा भाई जैड़ो बणा दो। कोई कियो? के तो मने मारा भाई जैड़ो बणा दो, नीतर मारा भाई ने मारे जैड़ो बणा दो। एक भाई पइया वाळो ने एक भाई गरीब। गरीब भाई कहे के तो मने मारा भाई जैड़ो बणा दो, नीतर मारा भाई ने मारे जैड़ो बणा दो। ए देखो भाई, भाई रे देखो, भाई रे मन भाई भायो, वगर बुलायो आपे आयो, अरवड़ियो तो वियो कोई ने घी ढुळियो तो मूंगो माई। हाँ, इण प्रकार सज्जनों, भाई भाई रे कदी मन नी भावे। इण प्रकार शंकर भगवान भोळा डोकरा दे दियो के जा तथास्तु, जो मोटोड़ा भाई ने लियायो रोड माथे। एड़ा एड़ा तो भाई भी आया बे कलयुग में। हैं? एड़ा एड़ा भाई भी आया। जण टेम शंकर भगवान इन्होंने कियो, और अब नारद जी किण प्रकार शंकर भगवान कने आया कि बापजी, ओ थोरो कोप रोको, थोरी आ तीसरी आंख बंद करो, उज्जैन नगरी में मनक मर रिया है। हाँ, अब किण प्रकार? अरे नारद जी शिव जी ने मनावे। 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 हिमाचल वे महाराज राज, शिव शंकर महादेव की। बोलो शिव शंकर महादेव की। हिमाचल रे कन्या जलमी। हिमाचल रे कन्या जलमी। नरक करियो पूजावो महाराज, शिव शंकर महादेव की। अब शंकर भगवान शांत वेगा सज्जनों, बिल्कुल शांत रूप विया और डोकरो हैंग उज्जैन नगरी में शांति कर दी। हैं? और किण प्रकार सज्जनों, अठीने ढोल नगाड़ा बाजिया ने हावरा में ढोल नगाड़ा बाजिया। अब शंकर भगवान कने कुण? शंकर भगवान, बिल्कुल शंकर भगवान अबे हणगारो सा। हाँ, क्यों ब्याह वेला तो शंकर भगवान ने हणगावणा पड़ेला। बिल्कुल आप शांति बैठा रहिजो। हाँ, क्यों मीज ने। धन्यवाद है। बिल्कुल देखिए, सूर्या प्रजापत द्वारा श्रृंगार किया जा रहा है भोले बाबा का। वाह। भैया जोरदार तालियां। क्या बात है, अरे डोकरा वाह। क्या बात है। अब शंकर भगवान सज्जनों राजी वेगा, हिमाचल रे वटनी हैंग राजी वेगा। और अब किण प्रकार शंकर भगवान रा मुंड भमा रिया है। धन्यवाद। पाउडर वाउडर लगा डोकरा ने सजा रिया है। पछे घरे नाळेर लावोला, पछे हम थे लुगायो हो ने, अब हैंग भेळा ही हो पछे। बापजी रे पाउडर डोकरा राखोड़ा में रहता, पाउडर कठे भाई? हाँ, राखोड़ा में करो, राखोड़ो लाओ, नी तो धूणा मूं। हाँ। मोटो दे भाई, मोटो दे थोड़ो। पूरो मुंडो ने बाल ने एना मुंडा भमणा पड़ी पूरा। एक बार जोरदार तालियां बजाकर अभिनंदन करें मुकेश जी नायक एंड पार्टी के तमाम कलाकारों का। क्या बात है, कुमावत साउंड। बापजी रा हाथ ने बापजी रा कोरा नी बनायो। चलो। ए अठे वो यूं करो थारी आंगलियों। राणावास के शिव जी। सा, ताली बजाए सा, सभी से निवेदन। हाँ, खाली वेगो रे भाई। बाबजी री आंख देखो जणो भांग रे नशा में। हाँ, बाबजी थोड़ो मुंडो तो भमायड़ो ज है। हाँ। नहीं, हाँ, बाबजी थोड़ा मंडी में रही तो ठीक रही बाबजी। क्या बात है। शंकर भगवान रे गाबा वैसे नहीं, हाँ। बोले शंकर भोलेनाथ की। ढोलो, जय हो। ढोलो बाबजी रे, ढोलो, ढोलो। अब देखिए, ये परमानेंट शिव जी हो गए। जब कभी देखना हो, हाँ, यूट्यूब के माध्यम से देख सकते हैं, पीआरजी द्वारा लाइव टेलीकास्ट। हाँ, अब बिल्कुल उस आईनर से यहाँ थोड़ी दो तीन एक लाइनें खींचे इनके। हाँ, धन्यवाद। हाँ, बिल्कुल भेरू जी रो, म्हारे बालाजी रो श्रृंगार वे रियो है म्हारा। हाँ। हाँ, अब शंकर भगवान तैयार वेगा सजनों। सुरेश्वर जी बहुत ही सुंदर ये पिक ले रहे हैं, फेसबुक पर ऑल इंडिया के अंदर जाएगा। बिल्कुल। तीसरी हाँ, बिल्कुल, शांति। हाँ, धन्यवाद, धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल, बस बहुत है। हाँ, बिल्कुल। अब शंकर भगवान तैयार वेगा सा। अरे शंकर बाबू खुशियाँ छाई, कैलाशा में खुशियाँ छाई, बाबा रोमटियो रे बियाव, शिव शंकर जी महादेव जी। अब शंकर भगवान तो खुश वेगा, आप पाणी पी लो जब तक। शंकर भगवान तो खुश वेगा, बाकी पार्वता जी सजनों खुश नी व्या। शंकर भगवान हिमाचल जी राजी वेगा, क्योंकि वे हैंग घाप गोयड़ा पाछा लेगा, समुद्र में पाणी भर दिया, आग तूफाना सब बंद कर दी, बाकी पार्वता जी खुश नी है सजनों। यूं खुश नी है, अब इणो रे हाथे कुण लादे? महादेव जी हाथे कुण लादे? के तो हाप, के गोयड़ा, के नंदी, ने के पछे ठालो बोलो नारद, बाकी तो कोई नी लादे हाथे। ए एकला रिया करे ने इणो रे कोई मेल है ने कोई माळिया है। शंकर भगवान ने कठी मेल माळिया देख्या है? ओ पैगंबर धारी डोकरो एकलो कैलाशा रे मांय। दिवाणी देवे मेल माळिया। हाँ? कैलाशा में लावा लेवे एकलो ही। अब सजनों आ चीज देखी, पार्वता कियो भाई म्हारा हाल बुरा वे जायला। ओ हिया मार मार डोकरो वठे, नी तो वठे कोई मेल है, नी माळिया है, नी देराणियो है, नी जेठाणियो है, ने नी देवर है, नी जेठ है, नी होरा है, की नी है म्हारे तो वठे। अबे मैं वठे एकली काई रेजूला ने एकला बाबा कने। अब सजनों शंकर भगवान ने एड़ा देख पार्वता एक हठ कर दिया करे। और पार्वता जी हठ करे जिण टेम हिमाचल के बेटी रे बाप मान जा, नीता नी डोकरा ने मनायो मैं, अपनी पूरी उज्जैन परी जावती और मैं डोकरा ने मनायो हूँ, तू मान जा ने तू ब्याव कर दे। अब आप हठ करो हैं, धन्यवाद। हाँ सा, अब किण प्रकार हठ करिया, डांस नी करनो, हठ करो आप तो। यो बोलो, नी करूं मैं तो ब्याव। हाँ, यो करो, बैठो। धन्यवाद है। अब सजनों, अब म्हारे अनु जी, हेमा जी, धन्यवाद है। ये तो कोई लो। हाँ, अब सजनों, ए हठ करा ढूका जणे म्हारे हिमाचल केवा लागा। अरे हठ मती कर मारी पार्वता, अरे शिव जी पसीजण आवेला। अरे शिव जी पनीजण आवेला, अरे बाबो रे परणवा ने आवेला। हठ मती कर मारी पार्वता ए। अब केवा लागा सजनों, हिमाचल केवा लागा, ए लुगायां हेंग मां न बाई न काकी न धा न मोमी न नोनी न नोणदी न हेंग केवा लागी, बेटी रे बाप हठ मती कर ने पनी जाए। ए देखो कह रिया है कि इने केवो सा के पनी जा। हाँ, अब इने पनीजा रो ए केवे, बाकी पनीजे कोनी। क्यों? अब हिमाचल जी केवा लागा, धन्यवाद है। क्या बात। हिमाचल जी केवा लागा सा, अरे थू जाणी थारी देराणी जेठाणी। अरे थू जाणी थारी देराणी जेठाणी। लाकड़ियों पगे लगावेला। हठ मती कर मारी पार्वता ए, थने शिव जी पनीजण आवेला। हठ मती कर मारी पार्वता ए। अब केवा लागा, थू जाणे दाखू बुआ जैड़ी न, मोंगी बाई जैड़ी न, नैनी बुआ जैड़ी न, थारे वटे कोनी है देराणियो जेठाणियो। थने तो अगर तू पगे ही लागणो वे तो डाकणियो भूतणियो रे पगे लगावेला वो तो। बाकी थने पनीजणो तो वटी ज पड़ेला। अब क्यों सजनो, थारे देवर जेठ ही नी है, मारे मोंगबी जेड़ा क, राजबी जेड़ा क, थारे देवर जेठ कोनी है वटे। केवा लागा, अरे तू जोणी थारे देवर जेठ जी। तू जाणे थारे देवर जेठ जी। अरे तू जाणे थारे देवर जेठ जी। तू जाणे थारे देवर जेठ जी। वो तो पगे लगावेला। वो तो पगे लगावेला। हठ मत कर मारी पार्वता ए, थने शिव जी पनीजण आवेला। अरे बिट्टू बाबू। अब केवा लागा, थू जोणे थारे मेल माळिया, वटे मेल माळी नी है। हेंग मारी बूढ़ी बूढ़ी मावड़िया बैठी है। केवा रो मतलब एक बार जोरदार जय घोष कर दो, शंकर भगवान उमिया पार्वता रो ब्यावलो चल रियो। सभी से निवेदन, एक बार जोरदार जय घोष कर दीजिए। बोले श्री शंकर भगवान की जय हो। अब केवा लागा सजनो, थू जाणे वटे मेल माळे, दो मंजिल री बिल्डिंगो नी है, थारे रसोयो न फसोयो वटे नी है। थने तो दिन रात की नी करणो है, वटे रोटा बाटा ही नी है, खाली भोंग घोटणी, डोकरा ने देणी है। ओईज काम करणो, किण प्रकार? अरे थू जोणी थारे मेल माळिया, थू जाणी थारे मेल माळिया। तू जाणे थारे मेल माळिया। पाड़ो में वो रात कटावेला। पाड़ो में रात कटावेला। हठ मत कर म्हारे पार बतायो, थाने शिव जी परणीजण आवेला। अरे शिव जी परणीजण आवेला, थाने बाबो रे परणवा ने आवेला। अरे हठ मत करजे पार बताए। अरे थू जाणे वटे होरो रेवणो। तू जाणे वटे होरो रेवणो। अरे थू जाणे वटे होरो रेवणो। तू जाणे वटे होरो रेवणो। दिन रात वो भांग घोटावेला। रात वो भांग घोटावेला। तू जाणे वटे होरो रे रेवणो, दिन रात वो भांग घोटावेला। अरे हठ मत करजे पार बताए।